राम बणा दे सारे काम मेरे भी, देखण आळा के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो, तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा अपने लिए करेगा, भली करेगा वो भी अपने लिए करेगा, किसे दूसरे खातर कोई भी कुछ नहीं करता। तो सारयां नै राम राम हाथ जोड़ कै, मेरे काके ताऊआं नै, मेरी काकी ताई नै, मेरी बाहणां नै, मेरे भाइयां नै, सारयां नै मेरी हाथ जोड़ कै राम राम। इतनी बढ़िया वीडियो लेके आई है थारी लाडली बाहण कि देख कै थारा भी काळजा कांप ज्यागा। आजकल मैं के देखण लाग रही हूँ, मैं के सब देखण लाग रहे हैं कि हाथां में ओड ओड फोन, बढ़िया कपड़े, बढ़िया गाड़ियां में चालणा, बढ़िया टोर सोर तै रहणा और बढ़िया बड़े बड़े मकान बणाणा, बड़ी बड़ी कोठी बणाणा, बड़ी बड़ी बिल्डिंग खड़ी करणा। जब उन घरां के भीतर झांक्या जा है ना, तो एक चीज बहुत दिल छूण वाळी होवै है कि जब उनमें झांक के देखे हैं, तो नू सोच लो, एक घर में दो घर होए पावै हैं, बीच कै दीवार खींची पावै है, एक चौखट की दो चौखट हो जावै है। मेरे भाई, कित गया वो म्हारा भाईचारा? न्यू बेरा लागै है घर में जाके पाछा कि भाई भाई तै नी बोलता, माँ बेटे तै नी बोलती, बेटा माँ तै नी बोलता, आपस में बाळकां नै बोलण तै भी डर लागै है। इसा माहौल हो रहा है भीतर तै, जुकर जेळ में आ रहे हो कि फलाणे तै नी बोलणा, उस तै नी बोलणा, उसके कासणां कै हाथ नी लाणा, उसके बासणां कै हाथ नी लाणा, उसकी म्हैंस नी हटाणी, चाहे उसकी म्हैंस किते चली जाओ, चाहे उसकी म्हैंस नै बिजली पकड़ लो, पर उसकी म्हैंस कै लठ नी मारणा, डंडा नी मारणा, या वो खुल आएगी तो वा बांधणी नी। मतलब इतना बैर भाई भाई, एक माँ के पेट तै जन्मे होए बाळक जब इतने बैर बण जा हैं, तो भाई समाज क्यूकर चालेगा? जब एक घर में दो भाई नी टिक कै रह सकते, तो समाज में तम मिलजुल के क्यूकर रहोगे, क्यूकर समाज नै लेके चालोगे? यो भाईचारा म्हारा हम आपां खत्म करण लाग रहे हैं, सिर्फ एक जमीन के लिए, थोड़ी सी जमीन खातर, जमीन के लालच खातर, थोड़े से पीसे खातर। भगवान नै दो हाथ दे राखे, दो पैर दे राखे हैं, कमाओ खाओ, अपणी औलादां नै बढ़िया संस्कार दो, बढ़िया पढ़ाओ, बढ़िया लिखाओ। लेकिन नहीं, कुछ माँ बाप भी इतने गलत हो जा हैं कि एक की मेर करेंगे अर दूसरे तै नफरत करेंगे। बहुत गलत है या भी बात। कुछ हद तक मैं मानू हूँ कि माँ बाप होवै हैं बाळकां नै न्यारे पाड़ण के चक्कर का कारण माँ बाप होवै हैं। कुछ हद तक बेईमाना हो है, कोई औलाद इतनी बेईमान हो जा है, इतनी घटिया हो जा है कि वो सिर्फ नू चाहवै बस मैं और मेरे बाळक रह जाओ, मेरे माँ बाबू भी मर जाओ और मेरा भाई भी मर जाओ। इतना गंदा बेईमाना उसका हो है कि वो दूसरे आदमी नै देखणा पसंद नहीं करता। बस वो इस लालच में हो है कि सारयां नै खत्म कर दूं, सारयां का मेरा ए धन रह जा और बस मेरी ए औलाद इस धन पर राज करै और किसे का यो धन ना जाण पावै। यो बेईमाना है ना, जो यो बेईमाने तै कमाया हो पीसा, यो किसे के काम नहीं आया करता। मेरे नू नी समझ में आती, जिस भाई की आंगळी पकड़ के तमनै चालणा सीख्या है, जिस भाई नै तम लाड प्यार तै गळियां में घुमाए हो, उस भाई का तम चेहरा भी देखणा पसंद नहीं करते। इतना स्वार्थ थारे में कित तै भर गया कि बस तम अपणा अपणा सोचो कि म्हारा म्हारा। आज कोर्ट में चले जाओ, उड़ै जाके देख लो, सब तै ज्यादा केस भाई नै भाई पै कर राखे होंगे। 2 गज जमीन पे या पीसे पे, माँ बाप की प्रॉपर्टी पे, गळी पे, गतवाड़ पे, खेत पे, भाई भाई के केस पावेंगे। इतनी ज्यादा फाइल भरी पावेंगी, भाई नै भाई का खा लिया, भाई नै भाई गेल्या यो सात पाँच कर दिया, भाई नै भाई गेल्या धोखाधड़ी कर दी, भाई नै भाई गेल्या यो काम कर दिया। इतना स्वार्थ म्हारे भीतर कित तै भर गया? हम भाई भाई होकै भाई भाई की शकल देखणा पसंद नहीं करते। काल नै थारे पेट तै भी दो बाळक जन्म लेंगे, वै भी आपस में ना बात करेंगे, तो वा ए बात है, बट बट कै, बट बट कै यो समाज किसा हो जाएगा कि किसे नै किसे की सुहाण नहीं रहेगी, किसे नै किसे का चेहरा देखणा पसंद नहीं होगा। किस खातर? क्यां तै यो इतना बेईमाना है? जाओगे ना जब भगवान बुलावैगा अपणे धोरै, खाली हाथ जाओगे। कति खाली हाथ आए थे, खाली हाथ जाणा है। कोई नी आड़े तै कफन की जेब में नै भर के ले जांदा कि बहुत सारे रुपये उसमें घाल ले जाऊं और आगे काम आवेंगे। किसे का कुछ काम नहीं आंदा। जितना करोगे उतना आड़े खा के जाणा है। जो तम पाप करोगे वो आड़े भोग के जाणे हैं। स्वर्ग नरक नू कह ना, फलाणा नरक में जागा अर धकड़ा स्वर्ग में जागा। किसे नै नहीं देख्या कुण कित गया, बेरा भी ना लागता जब जी लिकड़ै है। अच्छे करोगे अच्छे भोगोगे, बुरे करोगे बुरे भोगोगे। इस जन्म में हो लेगा सारा पाप पुण्य का हिसाब। जो बेईमाना तम कर रहे हो, हो सके थारी औलाद उसते भी घटिया लिकड़्या हुआ, थारी गेल्या वो हाल कर दे जुणसा तम अपने भाई गेल्या भी ना कर रहे हो। जो मजा प्यार में है, जो सलाह में है, जो समझदारी में है, वो विरोध में नहीं है। विरोध करके के लेके जाओगे जब तम तो माँ के एक पेट ते जन्म ले रहे हो? फिर थारे में इतनी बेईमाना कित तै भर गया, इतना विरोध कित तै भर गया कि उसका धन मेरा आ जा, उसका धन मेरा आ जा। अपनी खेती जो तुमने उगा ली, वा थमने काट ली के? के बेरा किसी लिकड़े, के बेरा भगवान इसा पटाकड़ा गेर दे, इसे ओले गेर दे, इसी बाढ़ ल्या दे कि वा खेती थारे बुढ़ापे ती साथ ना देवे। समझदारी तै काम लिया करो, बेईमाने में कुछ नहीं धरा। बड़े बड़े घर बनाण तै, बड़ी बड़ी गाड़ी ले तै, बड़े बड़े फोन ले तै, दिखावा करण तै कुछ नहीं मिलता। ना टोर बनदी, ना टोर जब बना है, जब दो भाई है ना, तो दोनों भाई कांधे तै कांधा मिला के खड़े हों, पड़ोसी भी नहीं बोल सकता। अर जब तम न्यारे पाट गए ना, तो दुनिया थारे सवाद भी लेवेगी, दोनों ने न्यारे न्यारे भिड़ावेगी भी। न्यारे न्यारे तमने पिटेगी भी, तमने आपस में भी भिड़ावेगी, थारा वो कुकर्म करवा देगी, नाश करवा देगी थारा दुनिया। भाई, बड़े बुजुर्ग कह गए कि जिस घर में एकता है ना, उस घर में लक्ष्मी वास करया करे। और जिस घर में मनमुटाव रहेंगे, लड़ाई झगड़े रहेंगे, कलह काल का वास। या बात बड़े बुढ़िया ने कही है। आड़े तो हमने जमीन नहीं लेके जानी, पैसा नहीं लेके जाना, धन दौलत कुछ भी नहीं लेके जाना। कफन भी कोई के बेरा घालैगा कि ना घालैगा, इस बात का भी किसी ने नहीं बेरा, मरे पाछे कोई नहीं देखता भी किसने मेरे पर कफन घाल्या और किसने नहीं। तो हमने जब ले कुछ नहीं जाना, इस सफर में जब हम राजी खुशी एक दूसरे के साथ नहीं रह सकते, थोड़ा खा लो, थोड़ा ओढ़ पहर लो, जरूरी है कि मतलब बैंक भरने, अपना काम चला लो। भाई और भाई तै प्यार तै रहेगा ना, सारा कुणबा अगर हंसेगा, बोलेगा, राजी रहेगा, तो देखियो, भगवान उस घर में एक बार तो जरूर देखेगा कि देखो कितना प्यार तै रह रहा है यो परिवार। लड़ाई झगड़िया में, बैर में, विरोध में, बेईमानी में, रोज खूंड बाजे जा, रोज माँ ने रुआ रहा, भाई ने रुआ रहा, भाभी ने रुआ रहा, फलाने ने रुआ रहा, भतीजा ने, सब क्या है ना, वो का मार रहा, वो का मार रहा, लठ बाज रहा है, फलाना और धकड़ा, हाय हाय माची रहे। तो भाई उसमें तो वाए बात है, कलह काल का वास। कुछ नहीं आनी जानी मेरे भाइयों। आखिर में मैं तन्नू ये कहूँ हूँ कि ले जाना कुछ नहीं, सिर्फ समझ का फर्क है। या हमारी समझ अगर सही दिशा में चाल पड़े तो सारा काम वारे न्यारे हो जाए, और जै हमारी समझ गलत दिशा में चाल पड़े तो भाई कोरा कांड हो जावे। तो या ही बात है। मैं तो न्यू ये कहना चाहूंगी, जितने भी मन मुटाव है अपना बैठ कर सुलझा लो, अपने भाई ने अपने गले ला लो। कितना भी बड्डा बैर हो, अगर भाई भाई का गला लाग जाएगा ना और अपने सारे डिस्प्यूट दूर करेगा कि भैया मेरे तै गलती होगी या तेरे तै गलती हो रही है, मन्ने नहीं चाहती या फालतू जमीन, जितनी भी मेरे हिस्से में उतनी दे दे। इस तरिया की बातां में अपना समझौता करया करो। जो समझौता आपस में बैठ के हो जाएगा वो किते कोर्ट कचहरी में नहीं होगा। तो भाई इतना बैर देख्या मन्ने कि ताम झाम की जिंदगी है, सब कुछ धोरै है, गाड़ी घोड़े भी हैं, कोठी महल भी बन रहे हैं, सब कुछ बन रहा है, लेकिन घरां के भीतर रहण आले आदमियां के आपस में प्यार नहीं है, बोल नहीं है, इतना बैर है कि आपस में मुंह देखना पसंद नहीं करते, बोलना पसंद नहीं करते। एक दूसरे का चाहे कितना ही नुकसान हो जाए, उसके नुकसान ने कम नहीं करेंगे, बढ़ा देंगे। पड़ोसी ने नेड़े समझेंगे और भाई ने दूर समझेंगे। यू काम हो रहा है। इस दिखावे ने म्हारा भाईचारा भी खा लिया। जो यो दिखावा हो रहा है, इसने म्हारा भाईचारा भी खा लिया, म्हारा भाई भाई का जो प्यार था ना, वो भी खा लिया। बाहर जा जा के भंडारे करवावेंगे, न्याय की बात करेंगे, बैठकां में जा जा कने पूरी हवा तवा बना देंगे, मैं न्यू कर दूं, मैं न्यू कर दूं, मैंने इतना धर्म कर रखा, मैंने इतना न्यू कर दिया, फलाना कर दिया, तकड़ा कर दिया। घरां आए पाछे के दिखा है कि तमने अपने भाई का हक खा रखा है। थारी बाहण थारे कारण रोन लाग रही, थारी माँ की आंख्या में थारे कारण आंसू हैं। जितना धर्म कर्म तम करो हो ना, जीरो है मेरे भाई। जब थारे कारण थारे परिवार की आंख्या में आंसू आ गए थे, थारे बेईमानी के कारण। बात है करण तै सुलझ्या करे। कोर्ट कचेरी ने किसे भाइयां के फैसले नहीं करवाए, उल्टे बैर बंधे हैं। जो प्यार, जो बात, जो चीज अपने कुणबे में बैठ के समझाई जा सके, सुलझाई जा सके है, वह किते नहीं सुलझाई जा, ना पंचायत में, ना कोर्ट में, ना थाने में, किते भी नहीं। दो भाई हैं मेरे भाइयों, न्यारे भी होंगे, न्यारे भी घर बसेंगे, क्योंकि न्यारा हो हो के देश बस रहा है। लेकिन हक बराबर होना चाहिए। एक बाप के कहेगा कि या धरती मेरी है, अपने बेटे तै नहीं दूंगा मैं, मन्नै तो या धरती मेरी है, मेरी माँ बरगी है। तेन्नै तो या धरती तेरी माँ बरगी है, फिर तेन्नै तेरी औलाद अपने बरगी क्यों नहीं लागती? फिर औलाद जामण का फायदा ही के होया कि यू आप कमा लेगा? या माँ बाप की बहुत गलत सोच है, जो माँ बाप न्यू सोचै है ना कि यू आप कमा लेगा, क्योंकि उस बाप ने वा जमीन कमाई नहीं, वा हमारी पुश्तैनी जमीन है जो मिलती आवै हमारे बाप दाद्यां नै। उसनै भी जब न्यू टोरे तो न्यू कहेंगे कि हमारी म्हारी है, तम अपना और किमे करके खा लो। बहुत गलत बात है। फिर बालकां के मन में बहुत गलत बात आ जावै है। तो इसा पक्षपात मत करया करो, इसा वो मत करया करो भाई, जितना उसका हक बणै उतना उसका हक दे के न्यारे कर दिया करो। कह्या करै दूर तै भी प्यार बण्या रहा करै। अर इसा ना हो कि धोरै रहते रहते भी इतने बैर हो जावां कि बाहर लिकड़न का भी चोर हो जावै आदमी। तो मैं तो यह बात कहूंगी भाई, भाई भाई का भी हक खा ले, माँ बाप अपने बेटे का भी हक खा ले हैं, अपने बेटे तै हक नहीं देते, अपने बेटे का इतना दुर्व्यवहार करते हैं अपने बेटे गेल्यां कि मतलब वो दर दर की ठोकर खाण पर मजबूर हो जा है। इसी भी औलाद है जो अपने माँ बाप नै वृद्धाश्रम में भेज दे हैं, और इसे भी भाई हैं जो अपने भाई का गला काट के अपने बालकां नै उस पर राज करवावै हैं, उसकी जमीन पर। तो भाई यो बेईमाना और यो विरोध छोड़ दो। और भाई अगर भाई बराबर में खड़े हो जाए ना, वो कहा करै भाई भाई की बांह हो है और भाई भाई की दवाई हो है। जब भाई भाई की गेल खड़ा हो जाए ना, तो अच्छे अच्छे के पासने पाट जाया करै मेरे भाइयों। वीडियो अच्छी लागे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दियो। पर यो विरोध और यो भाई भाई तै बैर बांधना और भाई भाई तै न्यारा होना और माँ बाप की आंख्यां में आंसू ल्याणा, यो काम बहुत गलत है मेरे भाइयों। वीडियो बढ़िया लागे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दियो। राम राम सारे भाण भाइयां नै।